प्रणाम भाई लोग। आज रुआ सबके प्यार दुलार आशीर्वाद के बदौलत ये भोजपुरी इंडस्ट्री में ऐसन कीर्तिमान स्थापित भइल बा। आज हेलो कौन 800 मिलियन व्यूज क्रॉस कर गई। ये प्यार खातिर रुआ सबको बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। वैसे तो आज जश्न के दिन है, लेकिन थोड़ा तबीयत नासाज भइला के वजह से हम घर पे ही बानी, घर से बाहर नहीं निकल पावत। हम एजे से बड़ भाई आशीष वर्मा जी के, स्नेह उपाध्याय जी के, सोनू वर्मा जी के, आशीष यादव जी के और पूरा टीम के, हेलो कौन के पूरा टीम के बहुत बहुत धन्यवाद देता नहीं और बहुत बहुत बधाई देता नहीं। और सबसे ज्यादा बधाई हम रुआ सबके देता नहीं कि इतना ज्यादा प्यार दुलार रुआ सब यह गाना के देहनी जा। तबीयतें खराब भइला की वजह से थोड़ा सा हमार बोल बम में लेट होता, कांवर गीत में। हाँ, मगर जौन भी रिकॉर्ड भइल बा वो गाना आई रुआ सब। काल एगो गाना रुआ सबके बीच में आवता, रितेश पांडे ऑफिशियल से चीलम चरक रहा है, ओकरा के प्यार आशीर्वाद दें जा और भगवान से प्रार्थना करें जा कि हम जल्दी ठीक हो जाए तो जाके आगे के गाना और सब कांवर गीत जौन बा रिकॉर्डिंग करके, शूटिंग करके रुआ सबके बीच में लेके आई। एक बार फिर से बहुत बहुत धन्यवाद रुआ सबके। और हम रुआ सबसे रिक्वेस्ट करब कि ऐसे ही प्यार दुलार एक बारी और झोंकी जा हेलो कौन की 1000 मिलियन तक लेके जाए जा, ताकि भरी हमनी के जाके सीना ठोक के कह सकी जा कि हमनी के भोजपुरियो इंडस्ट्री में 1 बिलियन के एगो गाना बाटे। और माई करस की सैकड़ों गाना, हजारों गाना भोजपुरी में 1 बिलियन के होखो, लेकिन हेलो कौन काफी नजदीक बा 1 बिलियन के आंकड़ा के। तो एक बारी जोर लगाई जा और जल्दी से जल्दी एकरा के 1 बिलियन तक पहुंचाई जा। बहुत बहुत धन्यवाद भैया लोग, प्रणाम।